एगो कड़वा सच्चाई लेके आप सबके बीच उपस्थित बनी जा। भाई संजू साउंड के माध्यम से हम गायक कलाकार भरथरी जी अभी देखत नहीं भोजपुरिया नारदी विधा में इतना अश्लीलता खास करके भर गइल बा जे माई बहन बेटी के अब थाप देता चिपरी ले लोग। अरे माई बहन बगल में बना के घूमत लो तब कहे के परल बबुआ का हो की कथा पर संग से तंग हो गई आ लोग सुनता असली कि चोली जंघिया गईला प भैया भरे सबके दिल की कथा पर संग से तंग हो गई आ लोग सुनता असली चोली जंघिया ढोढ़ी गईला प भरे सबके दिल। चोली जंघिया ढोढ़ी गईला विकास भइल पिंटुआ कमी खलता ना रामायण महाभारत के कहल जाला हाल हो कहां गईली राग रागनी धुरपत झपताल महाभारत सुनने वाला लोग बा ना जी एकरा के बिगाड़े वाला हो के बेबुआ के हो कोमल बास तिवारी हल चल लंगड़ा अभियंता फुहर फुहर बात बोल के पवले लोग महंता तो जे निमन कलाकार रहे रही शिव शंकर यादव जी स्वामीनाथ तारकेश्वर सिंह ये तो फेर में पड़ गई लोग कि अब हमनी के का गावल जाओ स्वामीनाथ तारकेश्वर फेर में पड़ले साहनी वकील जंघिया ढोढ़ी गईला प भैया भरे सबके दिल। पूछल जे ब्रह्माशा का हो उन्हीं के पते नहीं के एहले कहे काथा पर संकीर्तन ले माथा अब त दुखाता हो पूर्वी छप रहिया निर्गुण ब्रह्मा
निमन हो बबुआ के हो अरे बूढ़ा अब देहाती लोथा पर दुमन परदेसी देखा देखी निर्मलवा बोले लगल बेसी ए बूढ़ा अब देहाती लोथा पर दुमन परदेसी देखा देखी निर्मलवा मर्द के बोले लागल बेसी एगो वीडियो में हम देखनी का कि अभिषेक पर ओए होए अभिषेक तिवारी पर देखनी निकालत सोयटी चोली जंघिया ढोढ़ी गईला पफर सब कर दी चोली जंघिया ढोढ़ी गईला पर भर सब कर दी गीत लंबा होता है ऐसे म्यूजिक कम रखो हमनी के भोजपुरिया के विधा जे रखल से भोजपुरी में उ लोग के छाती में बाबू आग लगावल जाता के रहल हो देख के भोजपुरी के शान हाँ महेंद्र मिश्र फागु बाबा बाबू संजय महेंद्र मिश्र फागु बाबा बेचू मिया हनुमान पाठक भिखारी कका के सारा पूंजी झोपल लोग भाटा के महेंद्र मिश्र फागु बाबा बेचू मिया हनुमान पाठक भिखारी काका के सारी पूंजी झोपल लोग भाटा के एले ब्यासो लोग ले निवेदन बा श्रोतो लोग ले निवेदन बा का ऐसे रही त कुछ दिन में ऐसे रही त कुछ दिन में नरदी विधा हो जाएगी चल बबुआ आ चोली जंघिया ढोढ़ी गइला पभ